राम राम मेरे सारे छोटे बड्डे न, सारी बाहण बेटियां न, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, आज आपने एक सत्य घटना सुनाऊंगी बेबे, पुराणी बनी होड़ी है, अपने बड्यां पै सुन राखी है बेबे। सुनियो, सांप की है और सपेले की, और बताइयो आपने किसी लागी। तो अब एक सपेला था, गरड़ू भी कह दिया करें हैं इनने। ये सांप ने भाई काटे होड़ा ने भी ठीक कर दिया करें हैं, दवाई बूटी जाणै हैं, और सांप ने बस में भी करण जाणै हैं, ये सारे तंत्र मंत्र जाण्या करें हैं। तो एक सपेला जाण लाग रहा था गाम के धोरे को, और एक और था उसके गेल्ले। तो उसने देख्या भाई उनका आगे को एक सांप आ गया, और सपेला ने भाई बेरा होवै है सांप का, अक यू किस ढंग तै चाल रहा है। तो बोल्या, भाई यू तो सांप किसे कै लड़ के आया है। बोल्या, इब्बे इब थोड़ी बहुत वार होई है। तो दूसरा बोल्या, आपने के बेरा? बोल्या, भाई बेरा है मन्नै, हम इन्हें मरा वहाँ। बोल्या, तो बोल्या, फिर कुकर बेरा लाग गया आपने? बताओ तो, अक के रीजन है यू आपने नू बेरा लाग गया भाई, यो लड़ के आया है? तो बोल्या, भाई सांप बोल्या लड़्या पाछे आदमी के लड़ जा है नी तो उसका नशा हो जा है सांप के, और वो घणी दूर लग जाण नहीं पांदा। नू कह 24 घंटे लग उसका नशा रहा है, 24 घंटे लग वो आसपास से रहा करे है, घणी दूर नहीं जा सकता। तो भाई यू तो जमा 100 का 100 किसी कै लड़ के आया है। तो बोल्या, भाई चाल, आप जाणो हो तो भाई किसी कै लड़ के आ रहा होगा तो आप कर दियो उसकी मदद। तो गाम में चालो भाई। वो बोल्या दूसरा आदमी, अक ल्या पूछां किसे कै कुछ घटना घटी हो तो। तो वो चले गए गाम में। गाम में चले गए तो भाई वो सांप एक छोरा कै लड़ के आ रहा था बे बाहण बेटियों, और पूरे गाम में भाई वो कहा करे है नी, बुरी बात तो आग की ढाल फैल जाया करे है। तो पूरे गाम में भाई हो रहा नू के फलाणा का छोरा कै सांप ने खा लिया, फलाणा का छोरा सांप ने खा लिया, मर लिया। कोई मर लिया कहवै भाई, कोई कह जीवै है, कोई कुछ कहवै, कोई कुछ कहवै। तो उनने भाई कईयां पै सुनी, पूछ्या भाई कड़ै सी हो उनका घर। तो भाई एक जना बोल्या, भाई चल मैं बता दूंगा घर। तो उसने देख्या भाई सपेला है, यू कुछ जाणै है, तो उनने बुलाया है, कुकर के आया है, के बेरा उनकी मदद हो जा। तो गाम का भाई आदमी उनके घरां ले गया उसने, घरां ले गया, देख्या जाए के ना भाई तले तार राख्या। अर छोरा तो भाई मरया ही पड़्या, रोआ पीटी हो रही, सारा भाई घर में पूरा मातम छा रहा बाहण बेटियों। तो बोल्या सपेला, अक भाई थोड़ी देर रुक जाओ ताम, रो ना, अर मन्नै अपने बाणे बजा लेने दो, मैं पूरी पूरी कोशिश करूँगा अक थारा बेटा, थारा भाई, भाई जिंदा हो जावे। तो बोल्या, उसने भाई मारे लाग गया वो तंत्र मंत्र बोलण, उस सांप ने बुलाण के मंत्र बोले, तो उसने भाई सांप तो मंत्रां के भाई ताण उसने तो आणा ही था, नहीं तो जाणा है भाई बुलाण। तो सांप आ गया, उसके मंत्र बोल्या पाछे आ गया। तो भाई वो देखे सांप ओड़े को हांडै, ना वो उसका जहर चूसै, उन्हें बुलाया वो उसका जहर चूसण खातर, और ओड़े को हांडै, उसने कुछ राह नहीं पावै। सपेला ने भी भाई अपने सारे मंत्र बोल लिए जो होया करे हैं। तो फिर उसने सोच्या भाई यो नीचे धरती में है, तो जब यो लड़्या जब तो यो खाट पे होगा जरूर। तो बोल्या भाई इसने खाट पे लुटा दो। तो खाट पे लुटा दिया वे बाहण बेटियों, खाट पे लुटा दिया। तो सांप फिर भी हांडै नुए, फिर भी उसने राह नहीं पावै। Our new कह सांप जुकर लड़ेगा भाई, वो जहर चूसेगा, वो जब भी उसने ओड़े को जड़े को गया है, ओड़े को उसने रास्ता पावेगा, तो जब जावेगा वो जहर चूसण खातर, तो उसने जड़े को रास्ता, जड़े को गया था, खाट पर चढ़्या था, तो रास्ता नहीं मिल रहा वे बाहण बेटियों उस सांप ने। तो ओड़े को हांडै हो चुगरदे, वो मंत्रां का वश में तो हो रहा हो, फिर हांडै चुगरदे को उसने, क्योंकि वो रास्ता नहीं मिल रहा। तो फिर भाई उसने बेरा था भाई, गाम में हो रही थी नू अक भाई छोरे की नई नई शादी हुई थी बे, अर नूर न्यू हो गया। तो फिर उसने भाई सपेला ने सोच्या अक भाई इसके धोरै कोई और भी था। अक हाँ भाई बहू सोवै थी, तो उनने भाई बहू बुला ली। तो बोल्या, बेटी, तू बोल्या इसके धोरै को लोट जा, अर डरिए ना बोल्या तू, मैं कुछ भी नहीं होण दूँ तेरा, मैं हूँ, कुछ नहीं होण दूंगा मैं तेरा, अर मैं पूरी कोशिश करूंगा तेरा पति नै बचाण खातर। तो भाई वा बहू भी लौट गई ओड़ै को खाट पर उसके धोरै को, लौट गई तो वे बाहण बेटियो, फेर भी उस सांप नै राह नहीं पावै बेबे। वो अपणा मंत्र बोलै अर ओड़ै को हांडै चुगरदै को चक्कर काटदा। अर चुगरदै दुनिया गाम जुड़ गया ओड़ै देखण खातर, भाई सपेला आ रहा है अर जिंदा करेगा फलाणा फलाणा के छोरे नै, देखो के होवेगा, वो जीवेगा, के होवेगा, के करेगा। तो चुगरदै गाम का भाई तांता जुड़ गया जमा। तो फेर सपेले नै सोची, अक उसके ध्यान में आई, तो बोल्या उस बहू तै, बोल्या, बेटी, चोटी, तेरी चोटी, बोल्या, नीचे लटकै थी, तू सोवै थी जब। तो भाई उसका भी ध्यान आ गया कि हाँ, मेरी चोटी नीचे लटकै थी, लाम्बे बाल थे बहू के। तो बोल्या, बेटी, या चोटी लटका दे, बोल्या, तू नीचे, अर तू डरिए मत, बोल्या, मैं हूँ, कुछ नहीं होण दूंगा तेरा। तो उस बहू नै बे बाहण बेटियो वा चोटी नीचे लटका दी। वा चोटी नीचे लटकाण दे अर सांप तो भाई उस चोटी पै को चढ़ गया। तो उसनै न्यूए राह नहीं पा रहा था बे बाहण बेटियो, वो सांप उसकी चोटी पै को चढ़्या था, बहू की चोटी पै को खाट पै चढ़्या था। अर जब लड़्या था उस छोरा कै, वो जड़ै को भी चढ़्या था, फेर वो और ओड़ै को चढ़ के नै, फेर भाई उसनै मंत्र बोले भाई सपेले नै, गारड़ू नै, फेर उसनै सारा जहर चूस लिया उसका, जहर चूस लिया। जहर चूस के वो तो फेर उल्टा ही फेर ओड़ै को उतर के नै, अर उतर गया ओड़ै को, न्यू कहें फेर जहर चूस्या पाछै बेहोश हो जाया करै है सांप। एक आधे की तो भाई न्यू कहें मौत भी हो जा है, अर एक आधा भाई कई कई घंटे बेहोश रह जाया करै सांप। Our new कहें बे बाहण बेटियो, जब न्यू बेरा लाग जा भाई सांप लड़्या है, तो अर सांप वो अपणै आगै आ जा, तो न्यू कहो सांप मारणा नहीं चाहिए। या बात उस सपेले नै बताई है भाई, उस गारड़ू नै बताई। कदे भी जै आप न्यू देख लो भाई, आपकै यू सांप लड़्या है, अर हम भाई तौळ तगाजे में उसनै मारण की सोचां हां कि वो लड़ गया तो गुस्से में, तो न्यू कहो सांप मारणा नहीं चाहिए। अक यो सांप मार दे हैं तो भाई गारड़ू सपेला उसनै न्यू कह्या के फेर हम कुछ भी नहीं कर सकते। अगर सांप जिंदा होगा तो हम वा विधा जाणां हां के जिसतै हम उसनै भाई वो जहर उल्टा ए चुसा सकां हां सांप नै। तो न्यू कहें वो सांप जै अगर आप देख लो किसे कै लड़ जा, लड़दा देख्या है, तो सांप मारणा नहीं चाहिए। तो फेर वो अपणै उसकै चूस के ना जहर नै अर बेहोश हो गया सांप तो। अर वो भाई न्यू कहें थोड़ा थोड़ा भाई कई घंट्यां में होश में आया और 24 घंट्यां में भाई बिल्कुल उसका सारा जहर तो उतरे गया था, फेर भी नशा तो रहवै है भाई जहर का। तो 24 घंट्यां में न्यू कहें बिल्कुल ठीक हो गया बाहण बेटियो। देखो इनकी या तंत्र मंत्र विद्या भाई बहुत कसूती, काबिले तारीफ है इनकी सपेल्यां की भाई। और दुआई भी ये बहुत बढ़िया राख्या करें हैं, आँख्यां की भी राखें हैं ये, जड़ी बूटियां का इन्नै बहुत ज्ञान होवै भाई। जो असली सपेला होवै, असली गारड़ू होवै नी, इन्नै सारा ज्ञान होवै है जड़ी बूटियां का। अर देसी दुआई घणी बणावै हैं ये, तो आराम होया करै इनकी दुआइयां तै। तो वे न्यू वो जिवाया फेर देखो उसकी भाई जिंदगी थी। तो जिबे तो भाई भगवान नै भेज्या, वो गाम कै धोरै को जावै था, सांप उनकै आगै आया। तो भाई ये सारे कर्मां के लेख बतावै हैं। और भाई उसकी जिंदगी थी, तो भाई भगवान ए बण के आ गया, उनकै घरां आया उल्टा गाम में, भाई उसनै बेरा पाड़्या और भाई वो जिवाया। तो जब भाई उनकै घर क्यां कै भाई जी में जी आया और वो छोरा जिंदा हो गया, तो उनका तो भाई खुशी का ठिकाणा नहीं रहंदा, जिनकै गेल्यां न्यू बण जा भाई। तो न्यू कहा करें भाई, म्हारा मरे होड़ा उल्टा आ गया। तो सारे घर में भाई खुशी की लहर दौड़ गई, कै तो मातम हो रहा था बाहण बेटियो। तो वे यो है भगवान ए है जो कुछ करणिया है, यो ए राह देवै है सब नै भाई। और हम किसे की भाई निस्वार्थ भाव तै मदद करां हां, तो उसका भी भाई भगवान हमनै जरूर फल देवै है। देखो उस सपेले नै भाई, उस गारड़ू नै वो देख्या कि किसे कै लड़ के आया है अर गाम में गया भाई, वो उसका बिल्कुल भी निस्वार्थ भाव तै उसनै यो काम करया है या सेवा करी है भाई, एक मर्दे की भाई जान बचाई, एक परिवार का भाई खुशी लौटाई उस सपेले नै। तो यो भी भाई एक भगवान कै घरां इसकी बहुत बड़ी ओ मान्या गया है यू, है कि निस्वार्थ भाव तै हम किसे की सेवा करां हां, तो इस तै बड़ी कोई सेवा नहीं भाण बेटियो। स्वार्थ में करां हां सेवा, वो तो भाई हम स्वार्थ में करां हां, हम दूसरे की करांगे तो हम कुछ अपनी खातर न्यू चाहवांगे कि म्हारा कुछ यो भला करेगा, तो हम जब इसका करांगे। तो भाई हमने जो भी सेवा करनी है किसी की, अगर हमने कुछ आवे है, अगर कुछ हमारे में थोड़ा सा भी ज्ञान है, चाहे कोई कला का है, कोई हुनर का है, कोई दवाई बूटी जाणां हां, किसे ने भाई, किसे के लाग जावा, म्हारी भाई वजह तै किसे का भाई कोई रोगी ठीक हो जा, म्हारी वजह तै भाई हम कोई इसे बोल बोलां हां के जिस तै निस्वार्थ भाव तै हम उसका दुख बटाणा चाहवां हां, तो उस तै भी भाई या भी म्हारी एक सेवा हुआ है कि हमने निस्वार्थ भाव तै इसकी या चाह्या है कि इसका दुख कम हो जावे भाई, कोई दुखिया का दर्द बटावां हां, उसने समझावां हां, उसने भाई ज्ञान की बात बतावां हां, तो यू भी एक सेवा हुआ है भाण बेटियो। सेवा आप चाहे क्याहें की भी कर लो, चाहे तो आप भाई कुछ भी जाणो हो, किसे भी चीज की निस्वार्थ भाव तै सेवा करांगे भाई, वा ए सेवा लागे है। अगर हम बदला में कुछ चाहवांगे तो भाई बदला है, तन्ने मेरा कर दिया, मन्ने तेरा कर दिया, यू भी बढ़िया है बात। तो फिर भी न्यू है, सच्ची सेवा तो भाई वा ए है जो निस्वार्थ भाव तै हम करां हां। और उस पहले न भाई वा निस्वार्थ भाव तै उसकी भाई देखो जान बचाई, तो बहुत बढ़िया काम करया भाई उस पहले ने, उस गार्डू ने। और यो भाई भगवान ने भेजा होगा भाई, कुछ लेख ये लिख राखे होंगे, तो बात ओड़े टिक जाए। फेर आण के वे भाण बेटियों बताइए आपने वे या कहानी किसी लागी। और भाई उनका तो एक बार तो भाई उनका घर में मातम छाया तो खुशी आई, तो बहुत खुशी होवे भाई अपने वर्गियां ने भी, बेशक या कितनी पुरानी बात हो, फिर भी सुणां हां नी, जब भी न्यू खुशी होवे, हे भगवान, देख उनका घर किसा उल्टा है, मान लो बस गया, उल्टा है, खुशी आ गई उस घर में। तो अपने वर्गियां का भाई, वा कदे बखतां की बात होगी या, इब भी खुशी मिले है उस बात तै हमने, और मिलनी भी चाहिए वे। किसे ने भाई, किसे का वो देख के न, अक भाई इनके घर में अच्छा होया है, कुछ गलत हो रहा था, अच्छा होया है, तो उस तै भाई हमने खुशी भी होनी चाहिए जरूर। तो बताइए वे भाण बेटियों, किसी लगी आपने या सत्य घटना? तो वे मेरा बाबू सुणाया करदा इसी सी, और भाई एक मेरा मामा भी था, वो भी सुणाया करदा। तो म्हारे बड्यां की कहे ओड़ी है बेबे, म्हारा तो बल्कि याद है नी, मेरी माँ का देख लो ये सारी बात याद है। इब मेरी माँ पे पूछा करो, सुण हमने जरूर राखी है। फिर याद मेरी माँ का रह रही है बे, म्हारा कह्या पाछे तो याद आ जाए, हाँ माया सुण राखी है हमने, भूल गए थे, थोड़ी बहुत तो याद है, फिर पूरी नहीं रहंदी। अर मेरी माँ इब भी वो पूरी बात रख रही है याद जो सुण रही है। तो भाई तो मेरी माँ ये बतावे भाई, और बड़े तो सारे जा लिए। तो वे बताइयो किसी लगी आपने या सत्य घटना। राम राम, जय हरियाणा, जय भारत।